त संगी हो, अब तक आप मन देखे हो कि घनश्याम ह अपन स्कूल के फ्रेंड श्रुति करा बिकट मया करथे, फेर ओला आज तक बोल नइ पाइस। लेकिन अब जब वो ओला छोड़ के जावत हे, तब ओला बोले बर बुलाए हे। ये बात अपन वो दोस्त ला बताथे। अउ जब ओकर से मिले ल जाथे, त ओह पर्यावरण ला ठेस पहुंचाते हुए लड़का ला ओकर प्यार ला पाए बर तरीका बताथे। तहन बइठ जथे ओह ओकर इंतजार करे म। तो इही बात के साथ छत्तीसगढ़िया प्रस्तुत करथे एक तरफा प्यार भाग 2। गोरिया रे, तोर प्यार मा, हाय, बइहा बन जाथे मोर दिल, गोरी, बइहा बन जाथे मोर दिल। अरे, तू यहाँ बैठा है? सॉरी, मैं थोड़ा लेट हो गई। तू कब से यहाँ बैठा है? कुछ नहीं, बस अभी बस तो आके बैठा हूँ, थोड़ा देर हुआ है। अरे बाप रे, ये डब्बा म का लाए हे यार मोर बर? गिफ्ट विफ्ट तो नहीं लाए निपोर। कैसे? ये डब्बा म का लुका के लाए हच? तू खुद ही देख ले, तेरे लिए बहुत ही स्पेशल चीज है। अरे माँ कसम, माड़ा पीठा, का बात है। तुझे पसंद है ना ये? माँ कसम, कहाँ पा गेच एला? पाए वाए क्या, घर से बना के लाई हूँ अपने हाथ से इसको। सही में? तो? माँ कसम, तोला आथे बनाए बर? तो क्या मैं ऐसे ऐसे समझ के रखे हो? का बात है यार। अरे दादा रे, मोर से अतेक मया, मोर फेवरेट माड़ा पीठा अपन हाथ से बनाए हे। माँ कसम, का बताओं तोर ना, इही अदा के तो मैं दीवाना हूँ। मोर दाई ददा घलो तोर असन ना ख्याल रखने वाला डौकी नहीं खोज पाही, माँ कसम मोर बर। अच्छा बोल, ऐसा क्या ज़रूरी काम था जो मुझे तू यहाँ बुलाया है? और ऐसा क्या कहना था जो मुझे फ़ोन पे नहीं बता सकता था, जो यहाँ आके मुझे बता रहा है अभी? ऐसे कोई खास काम तो नहीं है, बस ऐसी तोर से मिले के मन करत रहिसे तो बुला ले हूँ। वैसे भी कौन से ते घर में पहाड़ ओदरात रहे, टिकटॉक वीडियो बनात रहिथस। अच्छा जी, तू तो ऐसे बोला जैसे हम कई ज़माने बाद मिल रहे हैं। कुछ ही दिन तो पहले मिले हमारे स्कूल के फेयरवेल पार्टी में। हाँ, वो तो है, लेकिन कुछ दिन में ही हमर कॉलेज में एडमिशन घलो हो जाही। और मैं तो सुने हों ते बेंगलोर में जाके पढ़बे, और मैं तो इहें कॉलेज में पढ़हूँ। फिर न जाने कब मिलना हो भी पाही कि नहीं। हाँ, ये तो है। हाँ, तभी तो मैं सोचे हूँ कि जतना मिलना है, आज ही मिल लेथन। हाँ, फिर कॉलेज जाने के बाद तो तेरे नए नए दोस्त बन जाएंगे। मस्त मोटरसाइकिल में जाएगा कॉलेज तू तो, और लड़की वड़की भी पटा लेगा। मेरे जैसी श्रुति को कहाँ याद करेगा भाई? हाँ, हो सकथे। तैं भी तो लेकिन अतेक बड़ शहर में जाबे, अउ उहाँ जाके कहाँ एक गांव के लड़का ला याद रखबे? अउ वहाँ तो तोर पीछे एक से एक लड़का रही, जेकर हाथ में टैटू बने रही। तोला तो टैटू बिकट पसंद है ना? अरे वाह, टैटू! मुझे यहाँ पास का टैटू बहुत पसंद है। ते शहर जाके मोला सच में भूल जाबे का? अरे नहीं रे भोंदवा, ऐसे कैसे भूल जाऊंगी? जब भी सड़क पे किसी गधे को देखूंगी ना, तो तेरी याद जरूर आएगी। हाँ, महूँ ह जब ना नाली म कोनो मेचकी ल देखहूँ ना, तब तोरेच याद आही मोला। अच्छा, तोर बर ना मैं कुछ लेके आया हूँ। अच्छा, दिखा, क्या लाया है? तोला डेयरी मिल्क बहुत पसंद है ना? क्या बात है, आज कंजूस लड़का मेरे लिए डेयरी मिल्क लेके आया है, वो भी बड़ा वाला। आज कुछ खास है क्या? हाँ, कुछ ऐसे ही समझ, खास तो है कुछ आज। अब बता भी दे क्या खास है? तुझ जैसे पागल से कोई लड़की पट-वट गई क्या? हाँ, तोला कैसे पता? अरे भोको, मैं तेरी बचपन की दोस्त हूँ। तेरा चेहरा देख के समझ जाऊंगी कि तेरे इस छोटे से दिमाग में क्या खिचड़ी पक री है। बड़ा आया होशियारचंद। अच्छा चल बता, कौन है वो बदनसीब लड़की जिसका बुरा वक्त शुरू हो गया है? जब वो चलथे ना, तो ऐसे लगथे हवा चलत हे, और जब वो हंसथे ना, तो ऐसे लगथे बाग में ना फूल खिल गे। और जब वो पलकें झुका के शर्माथे ना, तो ओकर ले खूबसूरत ये दुनिया में कोई नहीं दिखे। तेरी मीठी बातों का दिल पे चढ़ा जो सुरूर है, पागल दीवाना हूँ मैं जो भी, इसमें तेरा ही तो कसूर है। जाना ओ जाने जाना, दिल को यूं ना तड़पाना, पास मेरे आ भी जा, सुन ले मेरी जाने जाना। जाना ओ जाने जाना, दिल को यूं ना तड़पाना, पास मेरे आ भी जा, सुन ले मेरी जाने जाना। तेरे ही सहारे मौसम का हर पल गुजारा लगे, तेरे ही सहारे मौसम का हर पल गुजारा लगे। तू हर घड़ी अब हर लम्हा मेरे जीने का सहारा बने। तू हर घड़ी अब हर लम्हा मेरे जीने का सहारा बने। जाना ओ जाने जाना, दिल को यूं ना तड़पाना, पास मेरे आ भी जा, सुन ले मेरी जाने जाना। जाना ओ जाने जाना। ओए भोकलो, ख्यालों की दुनिया से वापस आ जा। जब वो तोर मुंह में पानी पुरखही ना, तहन बारिश असन लगही। अउ कौन है वो लड़की? अउ कब से चलत तुहर मन के लपड़ झपड़? ते कुछ मोला बताए भी नहीं हस। तोला छत्तीसगढ़ी आथे? ता, छत्तीसगढ़िया संग रहि रहि के छत्तीसगढ़ी सीख गे हंव। का बात हे, मोर बर पूरा छत्तीसगढ़ी घलो सीख गे हा, अतेक मया। अरे बही, मोला भी कहाँ पता रहिस हे। अउ शायद न मैं ओला बचपन ले बहुत मया करथंव, कभी ओकर दूर जाए के एहसास ही नहीं होए रहिस। अब जब वो मोर से दूर जात हे, तब मोला पता चलिस कि मैं ओकर से कतेक मया करथंव। वाओ यार, how romantic. अब मुझसे रहा नहीं जा रहा है, अब बता भी दे कौन है वो लड़की, अपने क्लास की ही कोई है क्या? अरे तो तू मुझे यहाँ क्यों बुलाया पागल, मुझे बाद में बता देता। तुझे तो उस लड़की को बुलाना चाहिए जिसे तू ये सब कहना चाह रहा है। मुझे बाद में बता देता तो चल जाता। अब मैं का करंव, बचपन के आदत जो हे। चल ते अपन आँख बंद कर, तोला कुछ दिखाना हे। अरे आँख बंद करूंगी तो देखूंगी कैसे गधे? अरे मोर दाई, ते बंद तो कर ते हा, तभी तो पता चलही। ठीक है, बंद कर रही हूँ। हाँ, बंद रखबे। वाह, वाह, वाह। अब अपन आँख खोल दे। मैं तोर से ना बहुत मया करथंव श्रुति, और ये आज से नहीं हे। मैं ना तोर से बचपन से बहुत मया करथंव। जब भी ते मोर पास होथस, त काहीं चीज के कमी नहीं होवय मोला। मोला ऐसे लगथे कि मोला हर कुछ मिल गे हे, लेकिन बस मैं बोले में तोर से डरत रहे हूँ, लेकिन आज मैं ना अपन दिल के बात तोला बतावत हूँ। जब ते दूर रहिथस, त ऐसे लगथे कि मोर से सब चीज छिना गे हे, कुछ नहीं है मोर पास। ये मया नो है तो का है? अउ जब भी ते पास रहिथस, त मोला ऐसे लगथे कि मोला सब कुछ मिल गे हे। मैं रोथंव भी ना, जब तोर चेहरा ल देखथंव, तो आप ही आप मोला ना हंसी आ जाथे। हमन बचपन से साथ में हन, हमन ला 10 साल हो गए, हम साथ पढ़ेन, साथ खेलेन, साथ घूमेन। ये प्यार नो है तो अउ का है? ये तू क्या कर रहा है घनशु? पागल हो गया है क्या? तुम ये सब क्यों बोल रहे हैं घनशु? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा है। अभी तो हम सिर्फ 18 साल के ही हैं और अभी ये बात करने के लिए बहुत छोटे हैं। मुझे अभी आगे की पढ़ाई करनी है, एक आईएएस ऑफिसर बनना है। मैं तो तुम्हें अपना एक अच्छा दोस्त समझती थी घनशु। तुम पागल हो गए घनशु। तुम्हें मैं अपना अच्छा दोस्त समझती थी। तो जय जोहार संगवारी हो, और अभी बजत है 3:30 रात के। कल सुबह को ऑडिशन लेना है। वीडियो में 2 दिन से काम करत रहे हूँ, काबर कि नहीं पता काबर मोला अच्छा नहीं लगत रहिस, और करना रहिस, और करना रहिस, और करना रहिस। कुछ ड्रोन शॉट भी आप मन बर लेके आए हूँ इधर ही। और ये वीडियो के नेक्स्ट पार्ट, जो आखिरी पार्ट रही कि मैं कैसे मैं मैनेज करे हूँ सब चीज़ ला, ये ला देखना है तो आप मन ला अगले हफ्ता नहीं बल्कि ओकर अउ अगले हफ्ता के वेट करे ल पड़ही, 6 तारीख शनिवार को, काबर कि अगले हफ्ता मैं आप मन बर कुछ और लेके आवत हूँ। और सॉरी गुस्सा होवत हो तो, काबर कि यार लगातार लगातार ये चलत है, तो एकर लिए थोड़ा सा और सस्पेंस ला बढ़ाया जाए और मजा लिया जाए आप मन के। तो एकर नेक्स्ट पार्ट आप मन ला अगले हफ्ता नहीं मिले, अगर अगले हफ्ता मिली 6 तारीख को सुबह 7 बजे। और अगले हफ्ते कुछ अच्छा वाले वीडियो दूहूँ आप मन ला, और कुछ शूट हो चुके होकर और बड़ा कन शूट बाकी है। एकर नेक्स्ट पार्ट के भी बहुत सारा शूट बाकी है बे, तो वो शूट भी मोला करना है। और एकर लिए भी मैं बहुत बार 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 बार, आज सुबह को भी कुछ कुछ शूट मिसिंग हो गई, तक गए हूँ। राम राम संगवारी हो। तो संगी हो, ये वाले वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में सबले पहली बताओ। और एकर सेकंड पार्ट के के झन ला इंतजार है कि आगे का होइस, कैसे मैनेज करे हो मैं एमा, और बाकी जो भी है वो अगले वीडियो में कतेक झन ला इंतजार है वो भी बता दो कि भाई कौन कौन ला इंतजार है, कतेक झन एक्साइटेड हो एकर सेकंड पार्ट ला देखे बर। तो इस वीडियो को लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो और हमारे वीडियो को खूब शेयर करो यार। और रहा लेरी, और जेन जेन साथ ऐसने हो है, तेन मन कमेंट करके पर्सनली बताओ, ताकि हम मन मजा ले सकें। और ये पूरा स्टोरी है, ओकर राइटर है भैया। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।